जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हाव ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया संगवारी हो। अभी सुबह 6 बज के 53 मिनट हो गए हैं, मतलब 7 बजने ही वाला है। अउ हमन ह अभी उठे हन, रात में लेट से सो गए रहे हन, बहुत लेट हो गए रहिस हे, ओकर वजह से आज इतना टाइम हो गया, नहीं तो उठ जाए रहितेन। कोई बात नहीं, मैं मुँह धो के आ चुके हूँ, थोड़ा से बैठे हूँ पानी पी के, फिर थोड़ा देर के बाद मिलूँ। तो अभी आगे हूँ मैं किचन में, अउ आप मन बोलत रहा ना, मोर एक सब्सक्राइबर बोलिस हे कि सामने में भी पर्दा लगा देव, अच्छा नहीं दिखे कहिके, तो ठीक है, सामने में भी पर्दा लगा देव। मैं ही मना कर दिए रहूँ जीतू ला भाई कि सामने में नहीं लगान, कौन सा मार दिन भर खुला रहिथे, खाना बनाए के समय बस खोलथन दरवाजा ला कहिके, तो ठीक है, लगवा लेबो। अउ हाँ, कूलर बर भी, कूलर ला खिड़की में लगा देबा तो जगह बची कहिके, तो जगह से उससे हमन ला कोई प्रॉब्लम नहीं है, खिड़की में नहीं लगावन, नहीं लगा सकन, नहीं लगात बने, काबर कि हमन ऊपर वाला रूम में रहिथन, नहीं पीछे पड़थे ना, तो ओती बर कोई जगह नहीं है लगाए बर, ओकर सेती। अउ ऐसे जगह के बात रहतिस त अगर चाहबो त हमन ह एक कूलर ला छज्जा म डाल सकत हन, लेकिन जगह के ओतका कोई दिक्कत नहीं है। देखो, सामान भी कुछ कुछ हमन ह एकर ऊपर म रख देथन, तो कोई दिक्कत नहीं है। ओती के जगह ला हमन ज़्यादा यूज़ भी कहाँ करबो, है ना? ओती पर तो हमर कुछ काम भी नहीं। क्या है बेटा? डैड गया है बाथरूम। एमन खींचत खींचत कहाँ लेगत हे? क्या हुआ? उधर डैड गया है बेटा, आप बैठो, बैठो, चलो हम लोग किचन में क्या है देखेंगे उसको, ठीक है? आजा, आना। डैड निकल रहे हैं, फिर उनके साथ खेलना। बाहर से सीधा अंदर। ए मेर के पर्दा मोर से ठीक से फैले नहीं है, जीतू कहिथे फैल जाथे कहिके, काबर कि ए मेर वो लगे है, ए दे तार बंधा है, ओकर वजह से रोकथे, है ना बाबू? ए वो अभी सब उठा, चिपड़ू आ गया आँखों में। छोड़ो ना बेटी, छोड़ो ना जुगनू बच्चा, जा बैठ के खेलना बेटा। सुसु करना है, जा डैड को खुलवाना दरवाजा। डैड को बोलना ना दरवाजा खोलने के लिए। संगवारी हो, बिहनिया के काम बूता ह तो सब घर के बहुत ज़्यादा हो जा रहिथे, मतलब जल्दी जल्दी कहे जाए त जेन सुबह जल्दी उठ जाथे ओकर बर आराम से हो जाथे, और जेखर मन के आदत नहीं रहे जल्दी उठे के, ओकर बर थोड़ा से एकदम जल्दबाजी हो जा रहिथे। तो बस, मोर तो एकदम सुबह उठे के आदत नहीं है, कोनो दिन जल्दी उठ जाथव, कोनो दिन देरी में उठथव, ऐसे चलथे मोर हिसाब किताब ह। तो ये देख सकथव का का सब्जी लेके लाए रहे हन, शिमला मिर्ची, भिंडी है, कोचई है, मुनगा है, कुछ ज़्यादा ही ये दरी सब्जी लेके आ गे रहे हन। एती बर ए दे, यही वाले अचार ला भेजवाए हे अम्मा, एला खरीद के ला रहे जीतू तेने, एमा नहीं हेवय। तो हाँ, वही कहत रहे हूँ, थोड़ा ज़्यादा सब्जी लेके आ गे रहे हन, काबर कि हर 2 दिन म, 1 दिन म, 2 दिन म ऐसे लाय ल पड़त रहिसे, तो ए दरी कुछ एक्स्ट्रा सब्जी ले आए हन। अउ भांटा मुरई भी लाए रहेन। हाँ, नानू ह ना, मतलब फोन म बात होथे त कहिथे, "कइसन तुमन भांटा खाता दीदी?" ऐसे कहिके। तो का करबे, आधा सब्जी ल तो मैं खाव नहीं खुद, एदे करेला लाए हे जीतू ह, तो मोर बर बना देबे कहिके कहत हे, तो ओकर टिफिन लेगे बर बनाहूँ, अउ चना भी डाल दूहूँ ओमा थोड़ा से, तो थोड़ा बहुत हमू मन भी खा लेबो। ऐसे नहीं है कि मैं बिल्कुल नहीं खाऊँ, खा लेथौं थोड़ा बहुत, लेकिन ना मोला उतना ज़्यादा पसंद नहीं है। तो आधा सब्जी ल तो हमन खाबे नहीं करन, जैसे कि लौकी हो गए, अउ डोंड़का, तरोई, परवल, कुंदरू ल खा लेथौं, अउ करेला हे, अउ ऐसे कई ठन अउ सब्जी हे जेन उतना पसंद नहीं आवे, लेकिन का करबे, थोड़ा बहुत कभी कभी खाए ल पड़ जाथे। वो देख सकथो जीतू के इतना मतलब पसीने पसीना दिखत हे, तो एखर सेती दिखत हे कि वो करत हे योगा, है ना। तो मैं ह करेला ला धो के काट लिए हूँ, ओकर बाद फिर चढ़ा दिए हूँ सब्जी। तो देख सकथो एती बर मैं देत हूँ जीरा के फोरन अउ ए काय प्याज अउ मिर्चा। जीतू ला हरा मिर्ची, हाँ बेटा, मत ना, रिमोट को तोड़ देगा क्या? ओ हरा मिर्ची में सब्जी खाना ज़्यादा पसंद करथे, तो हरा मिर्ची में ही बनाथों मैं ह। अउ ओकर बाद फिर हमन डाल दियन सब्जी करेला ला। एला थोड़ा ज़्यादा भूंजे ल पड़थे, तो एला अच्छा से भूंज लेहूँ, ओकर बाद ही चना ला डालहूँ। अउ सूखा सब्जी ही बनात हूँ ना, तो ये टमाटर ला मैं ह काट डर रही हूँ, तो ये टमाटर ला मैं निकाल देथों अभी दूसरा कटोरी में, एला नहीं डालूँ टमाटर ला। संगवारी हो, अभी मैं ह 2 बजे, 2 बजे तो नहीं, लेकिन हाँ, 1:30 बजे असन के मैं कपड़ा धोए हूँ। अउ लेट से नहाए हूँ ना आज, तैयार वगैरह के होवत ले हो गए टाइम ह। बाद में तैयार हूँ कह के फिर रहे रहितेंव ना, तो फिर से नहीं होता। हाँ, आज गिरिस हे थोड़ा से पानी, अउ सब अपन कपड़ा मन ल हेर डरे हे, अब मोर पारी हे कपड़ा ल सुखोए के। तो आज बहुत कन कपड़ा धोए हूँ। तो चलो फिर मैं अपन सब कपड़ा मन ल सुखा लेत हूँ। जीतू के भी कपड़ा हे, बोल के गे रहिस हे तेन मन ल धोए हूँ। तो मोर कपड़ा धोए संगवारी हो, आज तो मौसम भी वैसे ही बदली हे, है ना। अब 2 दिन में सुखाही कपड़ा ह। तो पहली शुरू में सुखो डरे रहेंव कपड़ा मन ला, लेकिन ना फिर भी से ऐसे लगिस हे जैसे एमा पानी हे, तो मैं फिर से निकाल निकाल के सब कपड़ा मन ला दोबारा से निचोहूँ। ओखर बाद फिर झड़ा के अच्छा से सुखो दूहूँ। ओखर बाद फिर नहीं सुखा रही तो फिर पंखा के हवा म तो सुखाहीच, घर अंदर तार बंधवा दिए हूँ, वही म सुखो दे रहिथौं, रात भर म सुखा जाथे पंखा के हवा म। और जैसे सुबह टाइम फिर से धूप करथे ना, तो फिर से एक बार धूप दिखा देथौं। ऐसे चलथे कपड़ा, जैसे नहीं सुखाए त। अब देखा ना, बरसात के समय में ऐसे होथे, जब पानी गिरथे त लगातार गिरथे, और नहीं गिरे त फिर गिरबे नहीं करे। कतिल कोशिश करे हो निचोए के, अब 2 दिन में सुखाही संगवारी हो। संगवारी हो, अभी 3 बज के 33 मिनट हो चुके हैं। मोर हाथ में लगे है आटा, मैं ह चावल आटा के रोटी बनात हूँ। ये दे, आटा रोटी। कुछ खाए के मन लगत है ना, हल्का फुल्का भूख, तो इही बनात हूँ। चलो फिर एला मैं बना लूँगी। तो अभी 6:10 हो गए संगवारी हो, मैं घर के काम ला करत रहत, इसने मोर एदे संगवारी मन आए हैं बैठे ला। पहली ऐसे लगत रहिस हे जैसे मैं अकेला कैसे रह पाहूँ, लेकिन अब एदे धीरे धीरे पड़ोसी बनत हे तो अच्छा लगत हे मोला। का नाम है तुहर मन के, बता दे। मोर मंजू नाम है। मोर मिली साहू। मिली साहू ना, तो इंखर मन के बेटी और बेटा। ए देख, देख तो बेटी, अपना नाम बताओ। अभी नहीं बोले, अभी बोले नहीं जाने। हेलो। हेलो करो बेटा, हेलो करो। तो दुनों झन एकर लगत नहीं है देख के कि दुनों एक रहे, एक झन ला, ए छोटे हरे तैसे दिखत, लेकिन ए बड़े ला एहू हरे के बताइस हे। अब ये साल भर के वैसे 5 साल कंप्लीट हो, छठवां साल स्टार्ट हो गया। तो अच्छा लगत है, मन आए हैं बैठे त इंकर संग में बैठ के गोठिया ला, फिर आप मन से मैं बाद में बात करूँ, है ना। आज पानी गिरिस त बहुत ज़्यादा गर्मी पड़त है। मैं साड़ी पहनथों त दिन मोला बहुत ज़्यादा गर्मी लगती है। फिर मौसम भी वैसने है, बाद में बात। संगवारी मन चल दीच, संगवारी हो, है ना, मोर सब्सक्राइबर मन आए रहिन बैठे बर, बहुत अच्छा लगिस, बहुत अच्छा बात करिस हे। नहीं ना बेटा, अरे, अरे, अरे। तो उमन आओ पहली आए रहिस, ओ दिन मैं बुआ मन इहाँ गे रहेंव ना, तेन दिन आए रहिस उमन ह, लेकिन मैं नहीं रहेंव घर में, तो फिर से चल दिए रहिस हे। तो अभी जीतू हर लेके आए हे कुछ सामान, धनिया, मिर्ची और नींबू। तो अब मैं खाना बनाए के तैयारी करहूँ। देखो, 6:55 हो गए हवे। अरे, मोर साड़ी ल धर धर के खींचत हे। एक डैड ह अपन फोन में बिजी हे, तो मैं एला खिलाऊँ कि मैं खाना बनाऊँ कि का करूँ? खा के सोही कहिथे, मैं जल्दी बनाथों, त एह इंतरावत। छोड़, छोड़ चिंटू, मारूंगी फिर, ये गलत बात है ना। तो आज के वीडियो बस यहीं तक, आप मन से फिर मुलाकात हो दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।